नमस्कार, प्रणाम, आदाब। आप देख रहे बानी भोजपुरी भाषा का नंबर 1 चैनल भोजपुरी फैंस क्लब। लाल बटन पर क्लिक करी और जुड़ जाए, सब्सक्राइब कर ली और हर वीडियो हर न्यूज बिना सर्च के पाई अपना स्क्रीन बॉक्स पे चली रहुआ के बतावे जा रहा बानी पावर स्टार के पावर। जी भैया, भोजपुरी के पावर स्टार के पावर आप लोग के बतावे जा रहा बानी। इनकर रंगदारी, इनकर खौफ, इनकर दीवानापन, जो भी आप कहली भोजपुरी इंडस्ट्री पे इकलौता ही स्टार बड़े जेकर आज के दिन में, आज के डेट में राज चल रहा बा। फिल्म रिलीज होते ही हाउसफुल बोर्ड टंग जाता सिनेमा घर के बाहर। कौनो चाहे फिल्म हो, चाहे बात कर लीजिए सरकार राज, हुकूमत, त्रिदेव और फिलहाल में आई फिल्म सत्या, धमाल मचा दिले बड़ी से पूरे बॉक्स ऑफिस पे। गद्दर जे बॉक्स ऑफिस के किंग बना दिला स्पॉन्सिंग। इधर फिल्म एगो रिलीज होइल बा तेरे जैसा यार का, बोर्ड पहले ही लाग गई बा, हाउसफुल। पब्लिक रिव्यू तब तक कोनो वीडियो आई नहीं है, बहुत जल्द आप लोग के बीच में आई। कुछ पता यहाँ तक आई बा कि भीड़ बहुत ही ज़्यादा जुट रहा देखेगा फिल्म से। काहे भैया एगो नाम होला, जब नाम हो जाला एक आदमी के एगो फिल्म का तो इंतजार ही होला। एगो फिल्म जहाँ टॉप पे चल जाला, जौन भी फिल्म आवेला आदमी दर्शक पागल हो जाला देखेगा। भले बाद में फिल्म अच्छा लागे या ना लागे, अभी स्टोरी के बारे में कुछ कही ना सकते हैं, लेकिन फिल्म बहुत ही यूनिक बाटे, अलग स्टोरी बाटे। इंसान और बेजुबान जानवर के बीच में प्यार दिखावल गया बा। और एमे भोजपुरी के महानायक कहल जाला कुणाल सिंह के लड़का आकाश कुमार यादव जी बारे फिल्म में। उनका अपोजिट बाड़ी अंजना सिंह जी, और पवन सिंह के अपोजिट बाड़ी इनकर पुरनकी हीरोइन जेकर सुपर डुपर हिट जोड़ी भोजपुरी के नंबर 1 गाना बन चुकल। अच्छा लगता हमरो जवानी, जेकरा के चिकन सामान कहल जाला, काजल राघवानी कर। आप लोग जरूर जाए देखी, फिल्म बहुत ही इंटरेस्टिंग मजेदार फिल्म बा, यूनिक बाटे, अलग टाइप के बाटे। आप लोग जरूर जाके देखी जाए और बताई कमेंट बॉक्स में जे देख ले बा कि फिल्म कैसा लागल। जय भोजपुरी बोल दी और लाल बटन पे क्लिक करके सब्सक्राइब कर ली चैनल के, जुड़ जाए। हर रिपोर्ट कोई भी खबर होला, जानकारी होला, आप सबके बीच में हम लेके आवत रहनी। तो बोलिए एक बार जय भोजपुरी।